जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। तो संगवारी हो, अभी दोपहर के 2 बज गे हेबे, तो मैं ब्लॉग के शुरुआत दोपहर में करत हों। अउ हमन ह अभी कुछ नहीं करत हन संगवारी हो, खाली पीली बैठे हन। पतिदेव अभी मोबाइल चलात बैठे हे खाली पीली ना जी। नाइट ड्यूटी करके आ हे तो सोवत वोवत नहीं हे, आराम कर करके बोलत हे, आराम नहीं करत हे। जा सो जा जी, काहे रात भर जगबे ना तो अच्छा नहीं लगे संगवारी हो, एकदम नींद नींद लगथे। और पता नहीं मोर पतिदेव ला नींद लगथे कि नहीं लगे, ते सोए वोए नहीं। और कल भी नाइट ड्यूटी करके आ रहिस हे तो वही तरफ रहिस हे, पंडाल तरफ, कल भी नहीं सोए रहिस हे। तो अभी सो जा करके बोलत हों ओला, तो सोवत नहीं हे। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में कंटिन्यू बने रहू अउ लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर दो संगवारी हो। आप मन अभी अभी अच्छा से सब्सक्राइब नहीं करत हो और देखथो जरूर, लेकिन सब्सक्राइब काबर नहीं करो संगवारी हो, तो पूरा सपोर्ट करे करो। तो संगवारी हो, कल हमन दोनों झन कहीं जाने वाले हन, तो कपड़ा उपड़ा पकड़े लगही। दीदी यहाँ जाबो भिलाई, घूम के आबो करके बोलत हन। वहाँ मस्त बहुत बड़े पंडाल बनथे, दुर्गा पंडाल, तो देख के आबो करके बोलत हन। सेक्टर 2 वही पास रथे, दीदी मन के जस्ट नीचे में, दीदी मन का ऊपर क्वार्टर में रथे और जस्ट नीचे में एकदम मस्त सजे रथे। और ये साल तो एकदम मस्त सजे बोलत रहिस हे, तो दोनों झन ह जाबो। ओकर बाद माँ भी जाही, माँ ह सेवा में जाथे संगवारी हो अभी, तो नहीं जाओं करके बोलत हेबे, काहे इधर सेवा भी करे लगथे संगवारी हो, तो माँ ह अभी नहीं जाओं करके बोलत हेबे। तो हमन दोनों झन जाबो, तो कपड़ा उपड़ा पकड़े लगही संगवारी हो, पैकिंग करे लगही, जो जो सामान पकड़ना हे ओला सब ला पैकिंग करे लगही। 1 या 2 दिन रुक के आबो वहाँ। तो यहाँ अभी कपड़ा उपड़ा प्रेस करूँ करके बोलत हे अपन ला, तो पता नहीं कितना टाइम सोही, कितना टाइम प्रेस करही, आराम भी करने करही। शाम को प्रेस करके सोहूँ। तो सोहूँ करके बोलत हे। अउ माँ ह ना गोड़ेला गिस संगवारी हो, यही पास गोड़ेला गाँव होथे। मैं पहली बार सुने हों, काबर कि मैं ह ए डहार के, मतलब नहीं जानों गाँव वाला का का गोड़ेला ओड़ेला रथे। गोड़ेला तो है, मतलब कथे का जी खेत में रथे ला, हैं? गोड़ेला चिरई। गोड़ेला। गोड़ेला चिरई। चिरई विरई भी का जी। चिरई भी कथे गोड़ेला चिरई, गोड़ेली चिरई, गोड़ेला। गोड़ेली चिरई कथे, गोड़ेला वेड़ेला नहीं कथे। तो गोड़ेला गाँव हेबे ई करा। कोन कोन हरो गोड़ेला के तेला कमेंट में बताहू। अगर देखत हो मोर ब्लॉग ला तो कमेंट में बताहू गोड़ेला में कोन रथो तेला, है ना। तो मोला हंसी लगिस संगवारी हो, गोड़ेला गाँव के नाम सुने हों ना तो हंसी लगिस हे। तो माँ और चाची ह गे हेबे, यही ज़्यादा दूर नहीं है, शायद 3 या 4 किलोमीटर होही। तो माँ मन ह पैदल गिस हेबे चाची साथ, थोड़ा सा काम हे करके बोलत रहिस हेबे। तो पापा ह गे हे संगवारी हो दीदी यहाँ, तो पापा ह कल आही तो हमन ह जाबो कल, बस में आहूँ करके बोलत रहिस हे। पापा बस में गे हे संगवारी हो, स्कूटी में तो नहीं गे हेबे, तो बस से गे हे। तो कल आही पापा, ओकर बाद हमन ह जाबो, मतलब सुबह निकल जाबो हमन ह। यहाँ ड्यूटी भी जाही संगवारी हो, सुबह 8 बजे ड्यूटी जाही, तो मोला वही तरफ छोड़ही, ओकर बाद ड्यूटी जाही, तहन शाम को आही ड्यूटी से, तो वही तरफ से घूमबो और रुकबो दीदी यहाँ। तो पापा ह कल आ जाही 12-1 के बजत ले ना, आ जाही पापा ह, फिर हमन ह मस्त घूमबो वहाँ। का है, दीदी मन के क्वार्टर छोटे से भी संगवारी हो, तो सब झन तो नहीं रुक सकन वहाँ। थोड़ा बड़े रहतिस ना तो सब झन ह रुकतेन, तो छोटे हे तो नहीं रुक पान सब झन ह, एकर कारण ना पापा ह आथे। अउ का है, पापा ला बहुत दिन भी होगे, 4-5 दिन होगे दीदी यहाँ आबे ते, वही घूम के आबे करके बोले हवन, तो गे हे बेचारा पापा। तो ये देखो संगवारी हो, दीदी बर साड़ी नी ले रहे ना, तीजा साड़ी, दीदी ह तीजा नी आ रहिस हे, तो ओकर बर साड़ी ले हन। ये देखो कैसे दिखत हे, तेला कमेंट में बताहू, दीदी बर ले हन। मोला तो मस्त लगत हे संगवारी हो, देखो अच्छा लगत हे पहने में और अच्छा लगी संगवारी हो, दीदी में जचही मस्त, है ना। तो दीदी बर साड़ी ले हन दे, और ये दे बैग पैक करूँ संगवारी हो, ज़्यादा साड़ी नहीं पकड़ूँ, एक या दो ठन बस पकड़ूँ, ज़्यादा दिन तो नहीं रुकना है वहाँ। और वो अपन कपड़ा ला प्रेस करूँ करके बोलत रहिस हेबे, तो अभी सामान पैक करके रख लेथों संगवारी हो, काहे सुबह जल्दी निकले लगही ना 7 बजे, तो जल्दी नहाबो, ओकर बाद निकलबो जल्दी से। तो अभी बैग पैक करके रखे लगही, जो जो सामान पकड़ना है जरूरी सामान, मोला पकड़हूँ। तो तो संगवारी हो, अभी शाम के 5 बज गे हेबे, अउ मैं अभी के नाश्ता बर बनात हूँ पास्ता। ये देखो संगवारी हो, रंग बिरंग वाला पास्ता। बहुत दिन बाद बनात हूँ संगवारी हो, बड़ दिन हो गए पास्ता खाए नहीं रहे हन, और मैगी भी बहुत दिन हो गए खाए नहीं हन मैगी, तो आज पास्ता बनात हूँ। कोन कोन ला पसंद है पास्ता, तेल कमेंट में बताओ। ऐसे तो खाना नहीं चाहिए ज़्यादा, लेकिन कभी कभार में कुछ नहीं होय, कभी कभार हमन खा लेथन, ज़्यादा तो नहीं खान। तो ये देखो, उबालत हूँ एला। तो संगवारी हो, ओकर बर प्याज, मिर्ची, टमाटर काट लेथों। और एक तरफ माँ ह भी खाना खात हेबे, दे माँ ह ना सो गे रहिस हेबे, तो खाना नहीं खाए रहिस हे, तो अभी खात हे खाना माँ ह। गरम गरम रहिस संगवारी हो, तो खात हे। देखो संगवारी हो, मस्त लगत हे रंग बिरंग के। तो का है ना, यहाँ एकदम चटके ल धरथे संगवारी हो अंदर अंदर, तो एला ऐसे हाथ से चलाए लगथे तुरंत तुरंत। और थोड़ा से तेल डाल देबे ना, तो नहीं चटके है। और ओह अभी सो हेबे, तो ओह बोलिस हेबे, उतना टाइम बोल के रखे रहिस हे कि शाम को बनाबे पास्ता करके, तो बनही, ओकर बाद उठाहूँ। नाइट ड्यूटी करके आहे ना, तो अभी सो हेबे ओह। तो ये दे संगवारी हो, पास्ता बन के रेडी हो गे। देखो, कितना मस्त लगत हे संगवारी हो। लालच आ गिस होही, कोन कोन ला लालच आइस तेल बताहू कमेंट में। तो पति देव अभी तो सो हेबे, तो बहुत गरम हे संगवारी हो, तो थोड़ा से ठंडा होन देख, ओकर बाद खाबो। तो पति देव ला उठाहूँ अभी। और ट्यूशन वाला लइका मन आए रहिस, तो देखो पूरा बिगड़ा के गे हेबे, तो झाड़ू लगाहूँ अभी। तो संगवारी हो, रात के 8 बज गे हेबे, तो अभी सेवा सुने बर जाहूँ करके रेडी हो गे हूँ। और ओहा लेगे बर आहूँ करके बोलत हे मोर पति देव हा, तो अभी तक नहीं आत हे संगवारी हो। और माँ हा सेवा में चल दे, तो माँ हा कॉल करे रहिस करके बोलत रहिस हे कि बाजा बजैया कोई नहीं आना, बाजा बजाबे करके। एकदम मस्त बाजा बजाथे संगवारी हो मोर पति देव हा, सब में एकदम कलाकार हे, एकदम माहिर हे संगवारी हो। आप मन तो देखे होहू थर्माकोल से कैसन डिजाइन बनाइस हेबे, एकदम मस्त। और बाजा भी एकदम मस्त बजाथे संगवारी हो, एकदम माहिर हे सब में। तो अभी लेगे बर आहूँ करके बोलत रहिस हेबे, तो बाजा वाजा बजात होही शायद, तो नहीं आत हे, तो पता नहीं जाहूँ कि नहीं जाहूँ ते। और माता रानी के दर्शन भी नहीं करे हूँ, एको दिन अभी नहीं गे हूँ संगवारी हो माता रानी के दर्शन करे बर। तो कल भी जाहूँ बोलत रहे हूँ, तो वही बाजार गे रहे ना, तो वही तरफ से थोड़ा से देखे हवन, माँ में गे रहे ना बाजार, तो थोड़ा से बस देखे हूँ संगवारी हो। तो अभी पता नहीं आत हे कि नहीं आत हे हस्बैंड जी ह। तो सुनात होही संगवारी हो, एकदम मस्त मस्त गाना गात हे, सेवा गात हेबे। और गाय मन ला भी भितराए नहीं हो, एके झन हाबे घर में, तो दरवाजा लगा दे रही हूँ। तो गाय मन ला भितराए लगही अभी, उपास एकदम अंधेला हे संगवारी हो। तो जाहूँ गाय मन ला भितरा के आहूँ, काहे बाहर में बंधाए रथे ना, तो एकदम मच्छर मन ह चाबथे बेचारा मन ला, बेचारा बेचारी मन ला मच्छर मन ह चाब सकथे संगवारी हो। तो धुआं उआं मंगवाए लगथे छेना वाला, तब भागथे मच्छर मन ह, नहीं तो खोल डरही गाय मन ला। तो जात हो संगवारी हो बाड़ी। तो ये दे आगे संगवारी हो लेगे बर, अब जाबो माता रानी के दर्शन करे बर। दे, पैसा वैसा निकालत कइसे लगथे चढ़ाए बढ़ाए बर। साड़ी वाड़ी में रखा है। कामे जाबो, गाड़ी में जाबो का कि रेंगत जाबो? गाड़ी में जाबो कहाथे। माता रानी सबके मनोकामना पूर्ण करे।